ऐसा सहयोग फाउंडेशन जे चेयरमैन मिस्टर राम ज्वाराणी द्वारा लिखल किताब सिंधी सर्वे जो उद्घाटन तव्हां सभिनी जे साम्हूं कंदासीं। मां इन किताब के बारे में तव्हां सभिनी खे ॿ अखर ॿुधाइणु चाहींदसि। मूंखे 2 ॾींहं पहिरीं ही मौक़ो मिलियो किताब पढ़ण जो। मूंखे त किताब हो कोन, पर ख़ैर मूंखे त गिफ्ट थी मिली ऐं मां तव्हांखे पक थी ॾियां त हिकु दफ़ो इहो किताब तव्हां पढ़णु चालू कंदा त जेसिताईं पूरो न थींदो तेसिताईं तव्हांखे किताब रखण जी दिलि ई न थींदी। मिस्टर राम ज्वाराणी तमामु सुठे नमूने सां इन किताब खे लिखियो आहे ऐं मुंहिंजी रिक्वेस्ट आहे त हर हिकु सिंधीअ खे हीअ किताब ज़रूरु पढ़णु खपे।